जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे ह वीडियो छट्ठी के, ओखर बाद मैं आगे अपन मइके घर, काबर कि 2-3 किलोमीटर ही दूर हवय मोर बुआ के घर मोर मइके से। तो मैं आगे हूँ और सुबह के टाइम ही है। तो बनत हे पास्ता, तो प्याज, धनिया, टमाटर सब कट गे हवय और ओखर बाद फिर बढ़िया से ये दे पास्ता ला बनत हे। और पास्ता बन के तैयार हो गे हे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह कितना अच्छा से बने हवय। और सब झन बर जेन हवय ना, ये नाश्ता ह बनत हवय और रोटी खाने वाला बर रोटी भी बन के तैयार हवय। तो ये देखो, और लइका मन के खास तौर पर फरमाइश रहिथे ना पास्ता बनाए के, तो मैं पास्ता बनाए ला मोला बोलिस हे, तो मैं ह बनाए हव ये दे। तो मोर बाबू मन ह तो नइ आए संगवारी हो, काबर कि उखर मन के लिखाई पढ़ाई चलत हे, अउ थोड़ा बड़े बड़े हो जथे ना, तो लइका मन ला मइके म लेके आना अच्छा भी नइ लगे मोला, एखर वजह से। अउ 2 दिन ही बस रुकना हे। तो देख सकथो आप मन ह पास्ता कितना अच्छा से बन के तैयार हे। तो चलो ओमन ला दे देथव, ओखर बाद फिर नहाहूँ मैं ह, और नहा के फिर मैं पूजा पाठ कर लेथव, तभी मैं ह खाथव। तो चलो फिर दे देथव ओमन ला मैं ह। अउ ये देखो, ये है बाड़ी म फूले हवय फूल ह, तो गुड़हल के फूल ए संगवारी हो, मंदार के लाल वाले। तो हमर बाड़ी म जेन हे ना, ये फूल ह खिले, देख सकथो कितना अच्छा से खिले हवय। अउ बहुत सारा फूल जेन हवय निकलथे। तो सुबह सुबह जेन हवय ना, माया ह सब फूल मन ला तोड़ के इकट्ठा कर लेथे, काबर कि पूजा पाठ करे बर लगथे इसे करके। अउ बाड़ी कतना अच्छा से दिखत हे, फूल जहाँ रहिथे ना, वो ह मोला बहुत ही अच्छा लगथे। तो चला फिर सब ला एहा तोड़े ला बोले हव, तो एहा ऐसे रोज के आदत हे इंखर मन के, फूल मन ला जेन हे ना, पहले इकट्ठा करके ले आथे। तो देख सकथो आप मन ह कितना सारा फूल जेन हवय हमर बाड़ी म, अउ आसपास जेन हवय ना, सब ला एहा लेके आ गए हे। तो ये है मंदार के, लाल वाले मंदार, कितना अच्छा दिखत हे ना ये ह। अउ ये फूल जेन हवय सफेद वाले, ओला थल कमल के फूल बोलथे। तो बाड़ी में लगा हे, वो ह बड़े नहीं होए हे, लेकिन जेन बगल वाले चाचा हे ना, उनकर यहाँ से जेन हवय लेके आए हवय वो ह। अब ये कनेर के फूल जेन हे हमर छत के किनारे में लगे हवय, वो फूल म बहुत अच्छा से कनेर के फूल, अब ये हरे मंदार के पीला वाले। तो इतना सारा फूल हे संगवारी, देख सकथव, कई घर में फूल नहीं मिला, लेकिन इंकर यहाँ ना बहुत ज़्यादा फूल रहिथे। वैसे महूँ लगा देथव अपन बाड़ी में, फूल ही मोला अच्छा लगथे। तो चला फिर पूजा पाठ के तैयारी जेन हे हमर मन के करत हन। तो माया ह ना रोज नहा लेथे और नहा के बिहनिया ले बढ़िया से पूजा पाठ उहू ह करथे घर के। अउ महूँ ह एदे पूजा पाठ जेन हे करत हव, तो भोलेनाथ के पूजा पाठ जेन हे ए घर के अंदर हमर मन के एक ठो कमरा हवय पूजा रूम, ओमा मैं ह जात हव अउ वही पूजा करके फिर मैं ह भोलेनाथ के भी पूजा पाठ करथन। तो देख सकथो संगवारी हो, गाँव में बस यही प्रकार से जेन हे घर में किनारे में ना पूजा रूम जेन हे बना दिए जाथे। अउ इतना बड़े हवय ये कमरा ह, कुछ सामान नहीं है, बस भगवाने बस मन ह रखाए हवय। तो आप मन बताहा कि कैसे लगिस हवय। तो यही प्रकार के जेन हवय काम बूता गाँव में तो चलत रहिथे संगवारी हो। तो चलो फिर मैं ह पूजा पाठ कर देथव। यहाँ पे ना हमर हथनी कला के जेन देवी माता हे वो भी यहाँ पे हे, मतलब हमर मइके में ना हर घर में वो देवी माँ के फोटो मूर्ति जेन हे हर घर में विराजमान हवय, काबर कि यहाँ मन के बहुत श्रद्धा हवय अउ यहाँ के आसपास के मन के भी हथनी कला के दुर्गा मैया में बहुत श्रद्धा हे। अउ हर घर से जोत जलवा के यहाँ कोशिश करथे। तो ये देखा, फूल वूल मैं चढ़ा दी हूँ अपन घर में, तो बहुत ज़्यादा से पूजा पाठ जेन हे करथव, लेकिन जब बाहर में आबे ना तो थोड़ा बहुत पूजा पाठ कर लेबे तभी अच्छा लगथे। ये हमर घर के देवता हरे संगवारी हो। तो ये देखा संगवारी हो, पूजा पाठ जेन हे होगे, अउ कितना सारा फूल हे, आप मन देख सकथव। पूरा जेन हवय घर के मंदिर हवय ना, यहाँ पूरा सजा दिए हवन बहुत ही अच्छा से फूल से। अउ ज़्यादा हो जाथे ना तो वही प्रकार से जेन हे पूरा डाल देथन, लेकिन फूल जेन हवय फेंकना नहीं चाही, जितना भी हो सके भगवान के चरण में अर्पित कर देना चाही जब घर में हवय तो। तो ये देखा सब में जेन हे बढ़िया से, अब ये जेन कांवर हवय ना, मोर बाबूजी ह जाथे अमरकंटक जाथे संगवारी हो, जब सावन के महीना रहिथे त। तो चलो फिर ये जगह पूजा पाठ मोर होगे हवय। अब मैं जावत हूँ अपन भोलेनाथ के मंदिर म। अउ मोला बचपन से ही भोलेनाथ के ऊपर बहुत श्रद्धा रहिस हे, ओकर बाद माता रानी के। तो ये छोटे से मंदिर जेन हे ना, मोर बाबूजी बना दे रहिस हे, अउ मैं हा पढ़त रही हूँ तभे से मैं हा सोचत रही हूँ कि महूँ हा पूजा पाठ ले जेन हे अपन घर में करिहूँ से करके। तो भेड़ाघाट से लेके आ रहिस हे मोर बर, बहुत ही ज़्यादा जिद करत रही कि मोर बर भोलेनाथ लेके ला दे इसे करके। तो देख सकथव आप मन हा। मंदिर छोटे से संगवारी हो, बाद में जिन्हें हमार भाई मन ह बड़े से बनवा लिही। अभी भगवान के लिए जगह यहाँ ऐसे ही बना दिए हवय। तो भोलेनाथ ला फूल वूल मैं ह जिन्हें चढ़ा देथंव, अउ चढ़ाए के बाद फिर आप मन ला दिखाथंव कितना सारा फूल जिन हो जाही। अउ ये तुलसी माता ए, बहुत बड़े हो गए हवय तुलसी माता ह। तो पूरा फूल से जिन्हें भगवान ला हमन ह ढक दिए हन, ये देखो पूरा सजा दिए हन यही प्रकार से जिन्हें कितना अच्छा लगत हे ना, आप मन देख सकत हव। तो भोलेनाथ सबके ऊपर कृपा दृष्टि बनाए रखे संगवारी हो। हमर लिए तो भोलेनाथ जिन हवय, हर मनोकामना जिन हवय भगवान सुनथे, ऐसे मोला पूरा श्रद्धा हवय, भक्ति हवय। अउ पता नहीं कई झन मन ला जिन हवय भगवान के ऊपर आस्था विश्वास रहिथे कि नहीं रहे, लेकिन मोला तो बहुत ही ज़्यादा रहिथे। तो पूजा पाठ हो गए हे, तो हूम जेन हे मैं ह दे देथंव, अउ एमेर भोग वोग सब रख दिए हवय, भोग चढ़ाए बर इलायची दाना, अउ ये देखा हूम ला मैं दे दिए। तो ए प्रकार से जेन हे मैं इहाँ आथंव तब भी से करथंव, तभी मोला अच्छा लगथे संगवारी हो। तो हो गया मोर पूजा पाठ सुबह के टाइम के। तो चलो फिर हमन हा अब नाश्ता वास्ता जेन हे कर लेबोन घर में जाके। तो सब ला जेन हे अंदर कर देथंव मैं हा, देख सकथव। अउ पूरा यही तरीका से जेन हे ना गाँव में सब चीज़ मन हा पड़े रहिथे। का करबे संगवारी हो, खेत खार के दिन रहिथे, बुता काम ज़्यादा रहिथे, एकर वजह से। तो सूर्य भगवान ला भी मैं हा जल ला एक लोटा हमेशा देथंव, सूर्य भगवान ला भी देना चाही। अउ जल अउ तुलसी पत्र जेन हे हमेशा ग्रहण करना चाही रोज के। तो पूजा पाठ हो गए मोर, ए दे अब घर म जेन हवय नाश्ता करबोन हमन ह जाके। तो मइके में आके ना थोड़ा से आराम मिलथे संगवारी हो। अउ मोर ससुराल में तो दिन भर भाग दौड़ वाले बूता काम रहिथे, आप मन देखे हव, ए दे देखव चावल चढ़ा दिए हवय अउ चावल बनत हे। अउ ए जगह जेन हवय सब्जी के तैयारी ला करत हवय। माया भी हवय ए दे, ओहा जाही स्कूल, अउ दाल ला जेन हे चढ़ाए बर बोलत हे, तो मैं दाल ला चढ़ा देथंव। ये देखव, अउ सब झन ला जेन हे ना बाय बोलत हे, हाय बोलत हे, पता नहीं, मोला समझ नहीं आवय, कई ठो बात हे जेन हवय। ओकर बाद संगवारी हो, खाना वाना खाए के बाद हमन ह आराम करे हन। फिर जेन हवय शाम के समय मैं छत में चढ़े हंव, तो इंखर छत में ना बहुत ज़्यादा कोहड़ा लगे हवय, देख सकथव आप मन ह। तो यही ला देखत हंव कि कोहड़ा जेन हे फरे हे कि नहीं फरे हे, ऐसे करके। तो ये देखव, अउ थोड़ा बहुत जेन हे ना बादर पानी आ रहिस हे, तो घर में तेन छत में माड़ जथे, तो वो जगह कोहड़ा फरे हे करके बतावत हे, तो देखत हंव मैं। अउ मैं जेन हे ना कोहड़ा के भाजी के सब्जी बनाहूँ ऐसे करके सोचत हंव, काबर कि मोला भाजी बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो ये देखो कितना बड़े-बड़े जेन हे कोहड़ा इंखर छत में फले हवय, बहुत बड़े हे संगवारी हो। तो हमर यहाँ तो नइ लगावन, काबर कि बेंदरा बहुत ज़्यादा आ जाथे एखर सेती। तो चलो फिर मैं हा देख लिए कोहड़ा कतका कन हे, फिर बैठे हवं एदे छत में दोनों झन, अउ अच्छा लगत हेवय आराम करे ला, थोड़ा से दो दिन मिल जाही, बहुत ही अच्छा हे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हवय, मोला कमेंट करके जरूर बता देहा। अउ हो गए हवय शाम के बेरा, ये देखो तो ठंड जेन हे लगे ल धर लेथे। तो चलो फिर मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।